संगवारी हो, आज के हमर जो टॉपिक हवय, जो टाइटल हवय, ठीक है, जो शीर्षक हवय, वो हवय दिमागी कसरत। ठीक है, हमन ह आज के वीडियो म दिमागी कसरत के बारे म पढ़बो। तो ये आप मन के सामने कुछ आकृति हवय, येला आप मन ध्यान से देखव। चाहो तो मैं आप मन ला नाम भी बता देथव। लिखना उचित रही तो एला हमन बोलथन त्रिभुज। ठीक है, अउ ये ह का हरे, एक चतुर्भुज हरे, लेकिन हमन एला आयत भी बोल सकत हन। काबर? काबर एकर चारों भुजा का हवय, 90-90 अंश के हवय। अउ दूसरा चीज का हवय, एकर आमने सामने के भुजा का रहिथे, बराबर रहिथे। ठीक है, एकर सेती हमन एला आयत भी बोल सकत हन। ठीक है, येला हमन बोलथन पंचभुज। पंचभुज मतलब एमा पांच ठो भुजा है, एक, दो, तीन, चार, पांच। नाम भी लिख सकत हव आप मन यदि चाहो तो, ये आप मन के मर्जी, एमन आप स्वतंत्र हो। ठीक है, उसने ये त्रिभुज होथे ABC, अउ ये आयत के भी नाम दे दव ABCD। ठीक है, एमन ला हमन शीर्ष भी बोलथन। जोमा जोमा नाम दे हन, पांच शीर्ष हवय एमा, एमा तीन शीर्ष है, एमा बोले जाए तो चार शीर्ष हवय। ठीक है, अब ये तीन चीज हो गए। ठीक, अच्छा से जानकारी देत हूँ आप मन ला एकर। येला हमन बोलबो षट्भुज। षट्भुज से आप मन समझ गए होहा कि एमा छह ठो भुजा हवय। ठीक, ये छह मा भुजा हवय। ठीक, तो आप मन जान रहे हो कि ये त्रिभुज हरे, तीन भुजा है, जो भी हवय आप मन के दिमाग मा। अउ ये चतुर्भुज हरे, ये पंचभुज हरे, ये षट्भुज हरे। ठीक, कारण भी बताया काबर हरे। अब जो आप मन के पांच, ये आकृति भी देख लो आप मन, संख्या ला 1, 2, 3, 4, ये पांचवा नंबर में हमर में पूछाथे, क्वेश्चन मार्क के चिन्ह लगे, प्रश्नवाचक चिन्ह बोलथे एला, है ना। तो अब ये सब आकृति ला आप मन देखव, त्रिभुज, चतुर्भुज, आयत, पंचभुज, षट्भुज। ठीक है, अउ आप मन ये बताओ कि ये क्वेश्चन मार्क जो हवय, एकर जगह में का आही। ठीक, ये अच्छा से आप मन देख लो, अउ मैं बहुत से प्रश्न आप मन में पूछूं अउ आप मन ला बताए ला पड़ही। ठीक, अउ नहीं फिर मैं ओकर कारण भी बताहूं, लेकिन आप मन ला मोर से पहली अपन दिमाग में सोचना है। ठीक है, काबर सोचो, दिमागी कसरत नाम काबर दे हवय। ऐसे हमन साधारण तौर पर जो कसरत करथन, सुबह उठ के व्यायाम वगैरह करथन, बहुत आदमी जिम भी जाथे, है ना, तो ओमा हमर शरीर के कसरत होथे, शारीरिक कसरत। ठीक है, ओकर से हमर शरीर अच्छा होथे। तो एकर सेती एक गणित है, गणित में दिमागी कसरत होही, दिमाग में आप मन कसरत करहू, दिमाग से कसरत करवाहू। ठीक है, तो आप मन के दिमाग ह का होही, बहुत अच्छा होही, शार्प हो जही, क्लियर हो जही। ठीक, तो एकर सेती एमा दिमाग के फुल उपयोग करना है आप मन ला, है ना। ये प्रश्न हवय आप मन मेरा, तो चलो सोचो कि ये मेरा का होही। ठीक है, तो सोच के रख लो, ओकर बाद मैं बतात हूँ कि ओ मेर का आही। तो संगवारी हो, ये आप मन के सामने पहला प्रश्न आथे। ठीक है, केबीसी नहीं चलत हे, है ना, ये मेरा गणित वाला चलत हे। तो पांचवें क्रम की आकृति कैसी होगी, बताइए। ठीक, तो जब भी आदमी आप मन में कुछ पूछत हे, सोझे आकृति ला आप मन ला देखावत हे, ओकर बाद बोलत हे कि का एमा पांचवें, तो का आदमी सोच सकत हे? एकर से आप मन सोचव, ये कुछ नियम से बंधे हुए हवय गणित के। ठीक है, गणित में पढ़त हन दिमागी कसरत, तो गणित में नियम के उपयोग तो होथे। ठीक है, बिना नियम के गणित नहीं हो पाए। तो पांचवें क्रम की आकृति कैसी होगी? ठीक, तो मैं आप मन ला बतात हूँ, ये मेरा आही उत्तर मा सप्तभुज। ये आकृति ओमे नाम रही। काबर देखव, ये मा त्रिभुज ह का है, पहला नंबर मा है, ठीक है, तो एमा का हवय, तीन भुजा हवय, ठीक है। अब ये दूसरा नंबर में होइस, ये अभी एक हवय, ठीक है। हाँ, अब जब दूसरा क्रम में गिस तो का हो गे हे, एक में एक जुड़ गे, ठीक। अउ उसने ऊपर में ये का हो गे, चतुर्भुज हो गे, तो तीन में एक एती जुड़ गे, ठीक है। अब आगे बढ़ेन तो पंचभुज हवय, तो एमा का हो गे, ये दो रहिस हे तो एमा इसे एक अउ जुड़ गे, ठीक। अउ उसने एती बार एक पंचभुज बनिस, तो ये चतुर्भुज म ले चार एक एती जुड़ गे। अब एमा आएन, ये षट्भुज हरे, है ना? तो ये कतका हो गे, एकर जो क्रमांक हवय, ओह ये तीन म एक एती जुड़ गे, ठीक। अब एती षट्भुज म आथन, तो ये पंचभुज म ले एती पांच म ले एक एती जुड़ गे, ठीक है। अब नियम ला आप मन देख लव, का होवत हे, एक जोड़ना जात हे, त्रिभुज हे, एक जोड़ चतुर्भुज, एक जोड़ पंचभुज और एक जोड़ षट्भुज, ठीक है। अउ क्रम म भी एक जोड़, दो जोड़, तीन जोड़, ऐसे करके इहू ह एक जुड़त जात हे, ठीक है। तो एमा भी जब हमन एक जोड़बो, तो ये आकृति पांचवें क्रम के बन गे, ठीक है। दर्शा देथंव मैं ह, ऐसे रोमन अक्षर बोलथे, ठीक है। अब भुजा में भी यदि एक जोड़े जाए तो छह में एक जुड़ही तो ये सप्तभुज बन गे। तो एमेर सप्तभुज हमन ला बनाना है, ठीक है। तो सप्तभुज कैसे बना सकत हे? ये षट्भुज हो गे, छह भुजा है, तो चार स्टार से बना जा सकत हे शायद, बनात हूँ मैं। हाँ, तो संगवारी हो, ये आप मन के सप्तभुज के आकृति बनिस, ठीक है। देखा, एमा सात ठो भुजा हवय, ठीक है। अउ आप मन ये बिंदु मन के नाम भी लिख सकत हव, ठीक। तो ये होइस एकर उत्तर, ठीक है। आप मन एला लिख लो, ये है आप मन के उत्तर, ठीक। तो ये होइस आप मन के पहला क्वेश्चन, ठीक। अब आगे बढ़थन। तो संगवारी हो, ये आप मन से दूसरा प्रश्न पूछे जात हे, पांचवी आकृति बनाने के लिए आपने क्या सोचा, ठीक है। तो देखे हो, अपन पांचवी आकृति हमन बनाएन, है ना, अउ का चीज के बनाएन, सप्तभुज के। तो एमेर आप मन उत्तर में लिख सकत हव, हमन का सोचे हन सप्तभुज के बारे में, ठीक है। ऐसे, ठीक, हमन सप्तभुज के बारे में सोचेन, सप्तभुज बना देन, है ना। अब संगवारी हो, ये आप मन के सामने तीसरा प्रश्न है। का लिखा है तीसरा, क्या आकृति के क्रम संख्या और उनके भुजाओं, ठीक है, आकृति के क्रम संख्या जैसे 1 है, ठीक है, यह 1 धन 1 है, यह का है, 1 धन 1 धन 1, ठीक, यह 1 धन 1 धन 1, ठीक, यह 1 धन 1 धन 1 धन 1, मतलब सब ला जोड़ा तो 1 और यह 2, 3, 4, 5, ठीक। ये मन का है, एकर क्रम संख्या है। एक ठो नियम लागू हो हे, एक बढ़त जावत हे, ठीक है, उन जुड़त जावत हे क्रम संख्या में, ठीक। अब उनके भुजाओं के बीच, तो भुजा ला भी देखा, ये तीन रहिस हे, यहू में एक जुड़ गे, यहू में एक जुड़ गे, यहू में एक जुड़ गे, मतलब जो पीछे वाला है ओकर से एक ज्यादा है, का हा, भुजा के संख्या भी अउ क्रम के संख्या हा भी, ठीक है। तो यही संबंध हवय, एक ज्यादा हवय, ठीक है। तो एमे लिख देथन, पूछे है क्या आकृति के क्रम संख्या और उनके भुजाओं के बीच कोई संबंध है, ये मेर प्रश्नवाचक चिन्ह रही, तो मेर लिख दो आप मन उत्तर में, हाँ ठीक है, कारण तो मैं आप मन ला बता देंव। आगे बढ़थन संगवारी हो, चौथा प्रश्न हवय आपके सामने, क्या आप बता सकते हैं कि 10वें क्रम की आकृति में, ठीक है, ये मेर आप मन लिख रहा आकृति, ठीक है, आकृति में कितनी भुजाएं होंगी? क्या आप बता सकते हैं कि 10वें क्रम की आकृति में कितनी भुजाएं होंगी? ये हवय प्रश्न। तो हमन बिल्कुल बता सकत हन, काबर हमन नियम ला जानत हन। मैं लिख देथव मैं उत्तर, ठीक। तो देखव का होवत हे, एक ज्यादा होवत जावत हे, ठीक है। तो क्रम ला 10वां बनाना है, पहली बात होवत हे 10वें क्रम के, ठीक है। तो ये मेरा 10 क्रम, ठीक। अउ जब एह 10 रहिथे, ठीक है, एह 1 हवय, है ना, अउ 1 हवय तो ओह 3 हवय, ठीक है। एह का हवय, 2 हवय, तो ओह का हवय, 1 ज्यादा हवय, ठीक है। अब क्रम से कतका ज्यादा हवय भुजा के संख्या ह? 2, ठीक है। ये 1 हवय, 1 ले 2 तो ज्यादा हवय, 3 ह, ये 2 हवय तो 2 फेर ज्यादा है ऊपर ह, ये 3 हवय तो 5 हवय, ठीक है, ये 6 हवय, ये 4 हवय तो 6 हवय, ये 5 हवय तो 7 हवय, 2 के पूरा ज्यादा है, एकर सेती ये मेर जोड़ दव आप मन धन 2, का मिलिस? 12, ठीक। अब एकर उत्तर आही 12 भुज ला हमन का बोलबो, तो एला इसे लिख सकत हन हमन ह द्वादश भुज, ठीक है। काबर देख, सप्तभुज ला, ओकर बाद अष्टभुज, नवभुज, 10 भुज, एकादश भुज, द्वादश भुज, त्रयोदश भुज, ऐसे नाम ह हवय, ठीक। तो एला हमन बोलबो द्वादश भुज। हमन बता सकत हन कि ओमा 12 ठो भुजा रही, ठीक। आगे बढ़थन संगवारी हो, अगला प्रश्न देखव का बोलत फेर, यह आपने कैसे बताया? ठीक, तो कैसे बताएन हमन ह, सोचव। हमन ह गणित के उपयोग करे हन, ठीक है, गणित के जो हवय नियम ला लगाएन कि एती बर भी धन 1 हवय, ओती बर भी धन 1 हवय, अउ ये जो क्रम के संख्या हवय, वह भुजा से 2 कम हवय, ठीक है। तो कुल मिला के हमन का करे हन, गणित के उपयोग करेन, तो एमे लिख देथन गणितानुसार, ठीक है, हमन गणित लगाएन अपन जो भी है, है ना, ओकर बाद एकर उत्तर हमन ह देन, ठीक है। गणितानुसार मतलब गणित के अनुसार, गणित लगाएन दिमाग म, एह 1 ज्यादा हवय, है ना, ये। तो अगला प्रश्न म चलथन। संगवारी हो, ये अगला प्रश्न आपके सामने है कि हमन में पूछथे, क्या किसी आकृति की संख्या ज्ञात होने पर उसकी भुजाओं का संख्या ज्ञात कर सकते हैं? ठीक है, लगथे हमन आंसर देन तेन एकर तक नहीं पहुंचिस। काबर भाई, हमन बताएन कि हमन सप्तभुज बनाए हन, ओकर बाद भी बताएन कि 12 भुज बनाएन, द्वादश भुज, है ना। ओकर बाद भी हमर मेर प्रश्न पूछे जात हे कि क्या किसी आकृति की संख्या ज्ञात होने पर उसकी भुजाओं का संख्या ज्ञात कर सकते हैं। तो आप मन ला पता हवय, देख, आकृति ह 1 हवय तो ओकर से 2 ज्यादा हवय, आकृति के क्रम जो हवय 1 हवय तो ओकर से 2 ज्यादा हवय। पूरा इही मन नियम लगे हे, एती 1 है 3, 2 है 4, 3 है 5, 4 है 6, अउ यह का है, 5 है तो 7, ठीक। तो ये हमर क्रम हवय, तो हमन ला 100 भी दिही आकृति के संख्या, है ना, संख्या क्रम ला, तो हमन बता देबो कि 102 नंबर के भुज बनत हे, है नहीं? तो ये बिल्कुल हमन ला पता हवय, तो मैं लिख देथन हमन हाँ, ठीक। अब संगवारी हो, ये फिर से आप मन में प्रश्न है कि क्या संबंध बनाएंगे, ये आकृति हमन ला दे हवय, ठीक है, एकर बारे में मैं आप मन ला कुछ बताहूँ, ओकर बाद फिर से आप मन से प्रश्न पूछहूँ, तो आप मन ला उत्तर देना हवय, ठीक। ये आकृति ला आप मन का करव, ध्यान से देखव, है ना, और सोचव कि ये वाला संख्या जो हवय का आ सकत हे, ठीक। ये आप मन ला ओला सोचना है, हमर प्रश्नवाचक चिन्ह दे हे, क्वेश्चन मार्क, ठीक। तो का आप मन सोच सकत हो, पूरा गणित के अक्षर दे हे अउ गणित के चलत हे दिमागी कसरत, दिमाग ला गणित देवत हन, ठीक। तो चलो सोचो अउ बताओ। तो सोच डरे हो, अब चलो मैं बतात हूँ। अब येला देखव, ये ह जब 2 हवय, ठीक है, एकर नाम लिख देत हूँ, ये लेफ्ट और ये राइट, यहू लेफ्ट और यहू राइट, लेफ्ट राइट और यहू राइट और लेफ्ट राइट, लेफ्ट राइट, ठीक है। अउ बता देथंव हिंदी नाम भी, एला बोल देथन बायां, एला बोलथन दायां, ठीक है। यहू म लिख देथंव बायां और यहू लिख देथंव दायां, ठीक है। फिर लिखो बायां, फिर लिखो दायां, ठीक, एला लिखो बायां, एला दायां, ठीक। तो जो ये होथे, ठीक है, जो लेफ्ट होथे ओला हिंदी में हमन बायां बोलथन, ठीक है। जरूरी हवय नाम ला आप मन ला जानना भी, ठीक है। अउ छत्तीसगढ़ी में तो वैसे माई हाथ डेढ़ी हाथ चलथे, ठीक है। एला हमन का बोल देथन, माई हाथ, ठीक है। अउ एला का बोल देथे, डेरी हाथ, ठीक। छत्तीसगढ़ी नाम भी जानना जरूरी हवय, है ना। तो ये हवय। अब का होवत हे, देख, ये जैसे अपन लेफ्ट ल उठाथन, इसे लेफ्ट, ठीक है। अउ एती बर का हवय, राइट ह 4 दे हवय, ठीक है। ये लेफ्ट है ना, अउ ये राइट, ठीक है। तो अब ये हमन ला दे हवय ऐसे, ठीक है। एती बर 2 लिखे हे, एती बर 4 लिखे हे, तो बोलत हे दो म ऐसे का किया जाए कि हमन ला 4 मिले, ठीक है। तो यदि हमन चाहन तो धन 2 म कर सकत हन तो 4 हो जही, लेकिन एमा दू तरीका से लागू हवय नियम ह, ठीक है। जोड़बे त तोला उही संख्या ला अगला वाला संख्या म जोड़ के लिखना है, ठीक है। और या फिर गुणा करबे त ओमा का करे ल पड़ही आप मन ला, ये 2 के गुणा करे ल पड़ही, या 2 ला जोड़ लव, है ना, या फिर 2 म 2 के गुणा करव, ठीक है। ये हवय सूत्र, तो तब भी हमन ला का मिलही, 4 मिलही, ठीक। अब एला हमन का लिख सकत हन सूत्र के रूप म, जो हमर लेफ्ट साइड हे ओमा गुणा होवत हे 2 are side, 2 left side के, ओकर बाद जो उत्तर आवत हे वो राइट साइड के हरे, ठीक है। येला आप मन अच्छा से समझ लव, का होथे एक बार अउ समझाओ। जेन संख्या दे हवय उही संख्या ला एक बार जोड़ के लिख दव आप मन ये वाला मा, ठीक है। या फिर ओमा 2 के गुणा करके आप मन ला लिखना है, ठीक है। तो ये पता चल गया ना, 2 में 2 जुड़ी तो 4 मिलिस, या फिर 2 में 2 के गुणा होही तो 4 मिलिस, ठीक है। ये हो गए। अब एमा आथन तो यही हवय, या तो समान संख्या ला जोड़ दव आप मन हा तो 12 मिलही, या तो ओमा 2 के गुणा कर दव तो 12 मिलही। इहू लगा सकत हन सूत्र, लेफ्ट हैंड साइड म 2 लेफ्ट साइड के गुणा होवत हे तो का मिलत हे हमन ला, राइट हैंड साइड या फिर लेफ्ट हैंड साइड म लेफ्ट साइड ह जुड़त हे, ठीक है, तो का मिलत हे, are side, ठीक। तो ये हो गए, देखो लेफ्ट साइड म 2 लेफ्ट साइड के गुणा होही तो देखो, 6 म 2 के गुणा होही, नहीं, लेफ्ट साइड गुणित 2, यही सही रही एकर उत्तर, लेफ्ट साइड गुणित 2, ठीक, 2 के ओमा गुणा कर देथन तो ये 6 म 2 के गुणा करेन 12 हो गए, है ना। और ये जो उत्तर मिलत हे आर ला आप मन हा, हाँ, आर मिलत हे, ठीक। अब एला देखव, ये का है, 7 म 7 जुड़ी तो 14 मिलिस, या फिर बोलो लेफ्ट हैंड साइड म लेफ्ट हैंड साइड जुड़ी तो राइट हैंड साइड मिलिस, ठीक है। अउ का होइस, जब 7 म 2 के गुणा होइस तो कतका मिलिस? 14, ठीक है। अउ या फिर बोल सकत हो लेफ्ट साइड म 2 के गुणा होगे तो हमन ला राइट हैंड साइड मिल गे, ठीक। तो ये दो तरीका हवय एकर। अब आगे बढ़थन, एमर का दे हे? 16। तो 16 म हमन का जोड़बो कि हमन ला का होवय? 16 म देखो, समान संख्या ला जोड़ना है तो 16 म 16 जोड़ देथन तो 32 मिल जाही, ठीक है। अउ या है ना, तो का होइस, लेफ्ट हैंड साइड म लेफ्ट हैंड साइड ला जोड़ेन, आर साइड हमन ला मिलत हे, ठीक है। अउ या फिर 16 म 2 के गुणा कर दो तो आप मन ला 32 मिलही, तो लेफ्ट हैंड साइड म 2 के गुणा होवत हे तो 32 मिलत हे, ठीक है। तो ये दो ठो तरीका हवय, एक ठो या तो समान संख्या ला आप मन ह जोड़ दो, ठीक है, है ना, अउ अगला संख्या प्राप्त कर लो, या फिर वो संख्या म 2 के गुणा कर दो तो हमन ला अगला संख्या मिलत हे, ठीक। तो ये पूरा आप मन समझ गए होहा का का एमा दिमागी कसरत हवय, वो प्रश्न के उत्तर हमन ला मिल गए, ठीक। अब आगे बढ़थन, क्या संबंध बनाएंगे, पूरा संबंध ला बना के दिखा दें, ठीक। संगवारी हो, ये आप मन से फिर से प्रश्न पूछे जावत हे, ठीक है, कि आप मन ला एकर उत्तर दो। दो दो खाने के चार जोड़े बने हैं, ठीक है। देखत हे, जोड़े मतलब होथे दो, जैसे चप्पल के जोड़ी, है ना, जैसे गाड़ी बइला के जोड़ी, जैसे बइला के जोड़ी, भैंसा के जोड़ी, मतलब जोड़ी मतलब होथे दो, ठीक है। तो ये दो दो जोड़ी, चार जोड़े बने हैं, तो एक, दो, तीन, चार जोड़े बने हैं, ठीक है। तो इही ल बोल दिस, दो दो खाने के, सब म दो दो खाना हवय, ठीक है। चार जोड़ा है बता दें, और सब म दो खाना है, मतलब इहू बतात हे जोड़ी मतलब दो खाना होथे, ठीक। अब आगे प्रश्न है, क्या प्रत्येक जोड़े की दोनों संख्याओं के बीच संबंध है? तो मैं आप मन ला अभी थोड़ा देर पहली अभी पूरा बताए हूँ गणित में कि का संबंध है। दू ठो संबंध है, जब लेफ्ट हैंड साइड में लेफ्ट हैंड साइड ला जोड़ देथन तो हमन ला राइट हैंड साइड मिल जाथे, या फिर जब हमन, हाँ, या फिर जब हमन लेफ्ट हैंड साइड में 2 के गुणा करथन तो हमन ला राइट हैंड साइड मिल जाथे। ये हमन संबंध अभी तक गणित के रूप में प्राप्त करेन, तो उत्तर देना आसान है। क्या प्रत्येक जोड़े की दोनों संख्याओं के बीच संबंध है? तो लिख दो आप मन, हाँ है, हम तो जानत हन। ठीक, आगे बढ़थन। तो संगवारी हो, ये आप मन से फिर अगला प्रश्न कि चौथे जोड़े के दूसरे, ठीक है, और देख स्पेशल बताए कोष्टक में दाईं ओर वाले, ठीक है, ये होइस पहला और ये होइस दूसरा खाना नंबर, ठीक है, है ना। तो चौथा जोड़ा के 1, 2, 3, 4, चौथा जोड़ा के पहला, दूसरा और दाईं ओर कहत हे, तो ये वाला पूछत हे। अभी थोड़ा देर पहली बताया ना, एला बायां बोलथे, ओला दायां बोलथे, ठीक। तो दाईं ओर खाने में कौन सी संख्या होगी? तो हमर मेर का हवय, गणित के नियम जेन हमन अपन दिमाग में बनाए हन, ठीक है। तो का का बनाए हन? एक ठो ए मेर समझाओ, पहली हमन एक ठो बनाएन कि कोई भी लेफ्ट हैंड साइड में लेफ्ट हैंड साइड जोड़बे तो आर हैंड साइड मिल जाथे, ठीक है, या लेफ्ट साइड में 2 के गुणा करबे तो आर साइड मिल जाथे, ठीक है, राइट हैंड साइड। अब रख दो मान, लेफ्ट हैंड साइड में का है? 16, तो एमा फिर 16 जोड़ दो, का ही? 32, ठीक। और या तो ले, जब 16 में 2 के गुणा करबे तब भी मिलही 32, ठीक है। तो हमन तो नियम से बता सकत हन ना कि जो चौथा जोड़े के, ठीक है, दाईं ओर खाने में कतका ही? 32, ठीक। तो उत्तर में लिख ला आप मन 32, ठीक। तो आगे बढ़थन। तो संगवारी हो, आगे देखव, अउ प्रश्न दे हवय कि इस समस्या का हल आपने कैसे बताया? हमन कैसे बताएन कि हम 32 ही, तो पता है, फुल गणित लगाए हन अपन दिमाग में, तो मैं लिख दो गणितानुसार, ठीक है, गणित के उपयोग करके ही हमन बताएन, ठीक है, पहली सूत्र बनाएन, ठीक। तो ये आही एकर उत्तर, गणित के उपयोग करेन, गणित के अनुसार हमन का करेन, ओकर उत्तर ला दे पाएन। तो संगवारी हो, ये फिर से आप मन मेरा अगला प्रश्न पूछे गे हवय, ठीक, कि यदि पहले बाईं ओर वाले में 35 हो तो उसके दाईं ओर वाले खाने में कौन सी संख्या होगी? ठीक है, यदि बोलत हे, बाईं मतलब कोन ला बोलत हे? ये ला, लेफ्ट हैंड साइड ला। ठीक है, अभी थोड़ा देर पहली बताए, मैं लिख देता हूँ बायां, ठीक, एला बोल देथन दायां। ठीक है, यदि बोलत हे कि ये 16 के जगह में 35 हो तो, ठीक है, यदि पहले बाईं ओर वाले, है ना, एमे लिख देथन खाने, खाने में 35 हो तो उसके दाईं ओर वाले खाने में कौन सी संख्या होगी? ठीक है, तो हम तो गणित के नियम बनाए हन ना, का होथे, लेफ्ट धन साइड में लेफ्ट हैंड साइड जोड़बे तो हमन ला का मिलथे? राइट हैंड साइड मिल जाथे, या फिर लेफ्ट हैंड साइड में 2 के गुणा करबे तो राइट हैंड साइड मिल जाथे। ठीक है, तो हाँ, चलो बताओ कि ओला 35 हो तो कौन सी संख्या आएगी? तो लिखो 35 धन 35 कतका होही, जोड़बे तो 70। ठीक है, या 35 गुणित 2, तो एमे कतका आही? 70। तो 35 दूनी 70, तो ये हरे आप मन के उत्तर। यदि एमे 35 रही तो ओ पार का आ जही? 70। ठीक, तो अउ आगे बढ़थन संगवारी हो। संगवारी हो, अगला प्रश्न पूछे जात हे, ठीक है, तो एमा हमन ला बोलत हे कि विचार करना है, है ना। अब निम्न खानों में लिखी गई संख्याओं पर विचार करें। ठीक, तो चलो विचार करो, सोचो कि का होवत हे। ठीक, हो सकत हे प्रश्न पूछे हमर मेरा, है ना। तो एक खाना ला देखव का हवय, ये एक खाना है, नाम दे सकत हव लेफ्ट हैंड साइड और राइट हैंड साइड, आप मन के मर्जी, ठीक है, है ना। अउ ये गिनती लिखा है 1, 2, 3, 4, एती लिखा है 3, 4, 5, 6, ठीक है। तो सोचव वो 1 है तो ओती 3 काबर लिखा है, ठीक है, 2 है 4 काबर लिखा है, 3 है 5 काबर लिखा है और 4 है तो 6 काबर लिखा है, ठीक है। यही आप मन ला सोचना है, ठीक। तो देखव हमन का कर सकत हन, 1 म जब 2 जोड़बो तो हमन ला ये 3 मिल जही, ठीक है। अब यदि हमन 1 म 2 के गुणा करबो तो 2 मिलही, ठीक। तो हमन ला 2 नहीं चाहिए, 3 चाहिए, एकर सेती एला हमन उपयोग नहीं कर सकन, ये नियम हा फिट नहीं होवत हे, ठीक है। तो 3 मिल जही, ठीक है। उसने आप मन देखव कि ये में जब 2 है तो 2 ले लिखव, और जब हम 2 जोड़हू तो का मिल जही आप मन ला? 4 मिल जही, ठीक है। उसने एला देखव, 3 में यदि फिर से 2 जोड़हू तो का मिल जही? 5, और 4 में यदि ये 2 ला जोड़ दूं तो फिर से मिल जही 6। तो होत का है, एती बर खाना के संख्या हवय और एती बर लेफ्ट हैंड साइड के हवय, एती बर राइट हैंड साइड के हवय, ठीक है। तो ये जो संख्या मिलत हे, ठीक है, ये मन का चीज के हरे? ये मन राइट हैंड खाना के हरे, ठीक है, ए पार वाला के, ठीक है। और ये जो संख्या हवय, ये का चीज ए? ए पार के जो हवय वो लेफ्ट हैंड साइड में हवय, ठीक। तो होवत का हे एमा कि लेफ्ट साइड के संख्या में जब 2 जोड़बे तो राइट हैंड साइड के संख्या हमन ला मिल जाथे, ठीक है। ये नियम एमा फिट होइस, ठीक है। तो आप मन देख सकत हव, ठीक। अगर ए लेफ्ट हैंड साइड में 1 रखूँ, फिर से 2 जोड़हूँ तो 3 मिलथे। ये सब आप मन ला मैं करके दिखा चुके हूँ। तो का होइस, एमा कोई भी लेफ्ट हैंड साइड के संख्या है, ओमा 2 जोड़बो तो राइट हैंड साइड मिल जाही, ठीक है। अउ का है, अतके कन हे। अब थोड़ा आगे बढ़थन। तो संगवारी हो, ये आप मन मेरा प्रश्न पूछे जात हे, ठीक है, कि क्या बाईं ओर के खाने, ठीक है, बाईं मतलब ए पार के, ठीक है, क्रमांक 1, तो ये देख ले, क्रमांक 1 लिखा है, अंग्रेजी में लेफ्ट हैंड साइड भी बोल सकत हन, ठीक है, एवं दाईं ओर के खाने, तो दाईं ओर के खाने क्रमांक 2, यही हरे दायां, और एला राइट हैंड साइड भी बोल सकत हन, के बीच संबंध है, ठीक है। हाँ, ए मेरा आप मन लिख लो कोई, ठीक, क्या बाईं ओर के खाने क्रमांक 1, ठीक है, एवं दाईं ओर के खाने क्रमांक 2, मतलब येमा अउ येमा कोई संबंध हवय? तो उत्तर आही एकर हाँ, ठीक है, मैं लिख दो आप मन हा, आंसर में लिखाओ हाँ, ठीक है, है ना? काबर, हमन तो संबंध बनाए हन, ये संबंध हरे फिट बैठ गए है गणित में, ठीक है, गणित के हिसाब से ओमा फिट वह बैठ गए, ठीक। तो हवय हमर मेरा, आगे बढ़थन। तो संगवारी हो, आगे ये प्रश्न आप मन से पूछे जात हे कि यदि बाईं ओर के खाने की संख्या y हो तो, ठीक है, बाईं ओर मतलब यदि ए पार कोई संख्या रहय जेकर नाम है y, ठीक है, लेफ्ट हैंड साइड में का संख्या रही? y, ठीक है, बायां पक्ष में y संख्या रही, तो उसके लिए दाईं ओर के खाने में कौन सी संख्या आएगी? ठीक है, तो संगवारी हो देखो, ये हमन हा जो बनाए हन ये हा, ठीक है, ये का चीज के सूत्र है? ये हमन ला राइट हैंड साइड में कोई भी संख्या का रही, वोकर सूत्र हरे, ठीक है। अब आप मन चाहो तो लेफ्ट हैंड साइड के भी आप मन सूत्र बना सकत हो। ये हो जी लेफ्ट हैंड साइड, है ना, अउ का होवत हे, 2 है, एमा धन में है, पक्षांतर कर दो, एमे एला लिख देत हूँ बराबर, ठीक है, पक्षांतर कर दो तो का हो जी, ओहा r में 2 घट जी, ठीक। तो ये सूत्र बन गए। अगर आप मन ला राइट हैंड साइड वाले संख्या के मान पता है तो आप मन ला लेफ्ट हैंड साइड के मान मिल जही, और यदि आप मन ला लेफ्ट हैंड साइड के मान पता हवय तो राइट हैंड साइड के मान मिल जही, ठीक है। तो हमन ला बोलत हे कि यदि लेफ्ट हैंड साइड में y रही, ठीक है, ये पार बायां पक्ष में y रही, त ओकर बलदा में ओती बर कौन से संख्या रही, ठीक है। तो देखो, ये लेफ्ट हैंड साइड, तो ये लेफ्ट हैंड साइड में का रही कहत हे, तो y रही, तो L के जगह में आप मन लिख दो y, ठीक है। तो ये हमन ला उत्तर मिल गए कि जब हमन हा L बराबर y लेन, ठीक है, ये मेरे देखे हो आप मन हा सूत्र में मैं मान ला रखे हूँ, ठीक है। जब लेफ्ट हैंड साइड में कोई संख्या y रखेन, ठीक है, अब L के मान ला ये सूत्र में रखेन ये मेरा, तो y धन 2, तो राइट साइड में कौन से वैल्यू आही, दायां पक्ष में y धन 2, ठीक है। तो एमे आप मन उत्तर में लिख सकत हव आंसर कहिके y धन 2, ठीक है। यदि लेफ्ट हैंड साइड में y रखबो तो एती बर हमन ला का मिलही, y धन 2, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न रहिस हे, येला हमन हल करेन अउ आगे बढ़थन। तो संगवारी हो, अब आप मन ला ये चित्र दे हवय, ठीक है, अउ ये आकृति ला आप मन अच्छा से देखव अउ समझव कि का होवत हे एमा गणित म, ठीक है। तो आप मन समझव, देखव, ओकर बाद ये एकरे से संबंधित, एकरे ऊपर आप मन ला प्रश्न पूछे जाही अउ आप मन ला उत्तर देना है, ठीक। तो बेहतर होही कुछ मैं आप मन ला बता दंव, ठीक है। जैसे कि आप मन हा दू ठो आकृति देखत हव, एती बर के आकृति म 2 लिखा है, ओती के म 6 लिखा है, ठीक है। ऐसे एती बर 2 लिखा हवय, तो ओती का लिखा है, 6। अउ इसने जब एती 3 लिखा है, तो एती का लिखा है, 9। एमेर जब 4 लिखा है, तो एती का लिखा है, 12। एमेर जब 5 लिखा है, तो एती बर का लिखा है, 15, ठीक है। तो आप मन सोचव कि होवत का है, 2 म इसे का किया जाए कि 6 मिले, 3 म का करन कि 9 मिले, 4 म का करन कि 12 मिले, अउ 5 म काय करन कि 15 मिले, ठीक है। तो यदि आप मन 2 म 4 जोड़ के 6 लाहू, है ना, अउ यदि 3 म भी आप मन हा 4 जोड़हू, अउ एमा भी 4 जोड़हू, एमा भी 4 जोड़हू, तो ये हा तो आप मन ला 6 मिल जही, लेकिन एती बर पूरा तालमेल का होही, गलत हो जही। 4 अउ 3 7 होना चाहिए, लेकिन 9 हो गए। 4 अउ 4 8 होना चाहिए, लेकिन 12 हो गए। 5 अउ 4 9 होना चाहिए, लेकिन 15 हो गए। तो ये तरीका ह का होइस, एमा फिट नइ बैठिस, ठीक। तो अउ का हो सकत हे, अउ एमा हमन का कर सकत हन, तो देखव, हमन ह यदि ये 2 म 3 के गुणा करन तो 6 मिलही, 3 म भी यदि 3 के गुणा करन तो 9 मिलही, है ना, अउ 4 म भी यदि 3 के गुणा करन तो 12 मिलही, अउ 5 म भी यदि 3 के गुणा करन तो 15 मिलही, ठीक है। मतलब 3 के गुणा करे जावत हे, ठीक है, अतका पता चल गे। अउ एला हमन ह समझाए बर लिखथंव कि मान लेथन ये ह जो हरे लेफ्ट हैंड साइड म हे, ठीक है, अउ एला हमन बोल देथन कि ये राइट हैंड साइड हरे, ठीक है। अगर हिंदी म आप मन जाने बर इच्छुक हव तो येला हमन बोल देबो बायां अउ येला बोल देबो दायां, ठीक है। ये प्रकार से, है ना। तो का होवत हे, ये लेफ्ट हैंड साइड के संख्या का का हवय, 2, 3, 4, 5, ठीक है, 2, 3, 4, 5, ये का हरे, लेफ्ट हैंड साइड के संख्या हरे, ठीक है। येती बर का हवय, राइट हैंड साइड के संख्या मन हे, दायां पक्ष के 6, 9, 12, 15, तो ये का हवय, राइट हैंड साइड के, ठीक है। अभी भी ऐसे है, ठीक। तो का होथे, जब लेफ्ट हैंड साइड के संख्या म 3 के गुणा करे जाथे तो राइट हैंड साइड के संख्या मिल जाथे। मतलब ये लेफ्ट हैंड साइड म 3 के गुणा करे जाए तो का मिलही, राइट हैंड साइड मिलही। तो संगवारी हो, यही आप मन के बनिस एकर सूत्र कि हम लेफ्ट हैंड साइड म जब 3 के गुणा करबो तो का बनही, राइट हैंड साइड, ठीक है। अउ तो एकर से का पता चलत हे, यदि आप मन ला लेफ्ट हैंड साइड के मान ज्ञात हवय तो ओमा 3 के गुणा करहू तो आप मन ला राइट हैंड साइड पता चल जाही, ठीक है। अउ लेफ्ट हैंड साइड के का सूत्र होही, लेफ्ट हैंड साइड, अब देखो एकर पक्षांतर कर दव तो राइट हैंड साइड म एकर का होथे, मेर गुणा, एती आके का हो जाही, भाग, ठीक। हाँ, तो देखो, यदि आप मन ला राइट हैंड साइड के मान निकालना है तो आप मन ला लेफ्ट हैंड साइड के मान पता होना चाहिए, और यदि लेफ्ट हैंड साइड के मान निकालना है तो आप मन ला राइट हैंड साइड के मान पता होना चाहिए। ओमा 3 के भाग दे दा, तहाँ लेफ्ट हैंड साइड मिल जाही, ठीक। तो संगवारी हो, ये सूत्र अभी तक के एमा बिल्कुल फिट बैठ चुके हे, हमन ला पता चल चुके हे कि एती बर के संख्या हा उसना काबर लिखाथे। 2 हा ओती जाके 6 लिखा गे, 3 हा 9 लिखा गे, 4 हा 12 लिखा गे अउ 5 हा 15 लिखा गे। तो काबर लिखाइस, एमन हमन ला पता चल गे कि जब लेफ्ट हैंड साइड म, लेफ्ट हैंड साइड के संख्या म का होवत हे, 3 के जब गुणा करत हे तो का मिलत हमन ला, राइट हैंड साइड के संख्या मिल जावत हवय, ठीक है, यही चीज होवत हे, ठीक। तो अतका आप मन ला समझाना रहिस हे, अतका कन समझा देंव। अब आप मन मेर मैं प्रश्न पूछे के शुरू करहूँ, तो जवाब दे बर आप मन तैयार रहव, बड़ा मजा आने वाला है आप मन ला, ठीक। तो संगवारी हो, ये आप मन से पहला प्रश्न पूछे जात हे, ठीक, अउ एकर उत्तर आप मन ला देना है। तो का बोलत हे, यदि बाईं ओर के घेरे में, ठीक है, बाईं ओर, तो बाईं ओर मतलब ये पार, ठीक है, ये पार के बात होवत हे, घेरे में कोई संख्या, ठीक है, घेरे में कोई संख्या 7 हो, ठीक है, 7 हो, तो दाईं ओर के घेरे में उससे संबंधित कौन सी संख्या होगी? ठीक है, तो का बोलत हे हा, ये पार का रही, कोनो मेरा 7 रही, ठीक है, मतलब हमन ला लेफ्ट हैंड साइड के वैल्यू देवत हे, कतका देवत हे, 7। बोलिस कि बाईं ओर का रही, 7 रही, ये पार 7। तब राइट हैंड साइड में कौन से संख्या रही, तो ये दे सूत्र में आप मन मान ला रख दव, राइट हैंड साइड ज्ञात करना है, लेफ्ट हैंड साइड ह पता होना चाहिए, ठीक। तो का होही, ये लेफ्ट हैंड साइड में 7 रही, ठीक है, और ओकर गुणा होही 3 मेरा, वो बनही राइट हैंड साइड। आगे करव, 7 तिया 21 बराबर राइट हैंड साइड। तो राइट हैंड साइड में कौन से संख्या रही, 21, ठीक। तो 7 में जब 3 के गुणा होही तो कतका मिलही हमर मेरा, 21। तो ये मेर लिख देथन 21, ठीक। तो ये हो गे एकर उत्तर। आगे बढ़थन संगवारी हो, ये फिर से प्रश्न, ठीक है, दोनों घेरों के अंदर की संख्याओं के बीच किस प्रकार का संबंध है, ठीक है। ये जो दो ठो घेरा हवय, ठीक है, एकर अंदर जो संख्या हवय, उनकर बीच कौन से प्रकार के संबंध हवय, येला हमर मेरा पूछे जावत है, ठीक है। तो हमन ये सूत्र ला लिख सकत हन कि यदि हमन लेफ्ट हैंड साइड म 3 के गुणा करथन, है ना, तो जो उत्तर आथे वो राइट हैंड साइड के बराबर रहिथे, ठीक है। या फिर का बोलत हव, यदि आप मन राइट हैंड साइड म 3 के भाग करथव तो जो उत्तर आथे वो लेफ्ट हैंड साइड के बराबर रहिथे, ठीक है। तो ये दोनों में से आप मन हा कोई भी ला लिख सकत हव, ठीक है। दोनों जो सूत्र बनाए हन वो बिल्कुल सही हवय, ठीक है। आप मन चेक भी कर सकत हव। यदि लेफ्ट हैंड साइड के संख्या 1 रही तो 3 एकम कतका हो जी ओती? 3। यदि 2 रही तो 3 दूनी 6, तो देखो 2 के बाद का आगे है? 6 आगे है, ठीक है। उसने ये पार आवव, यदि राइट हैंड साइड में 6 हवय, ठीक है, तो लेफ्ट हैंड साइड में कतका आही? जब वो 6 में 3 के भाग दहा तो 3 दूनी 6, 2 मिलत हे, तो लेफ्ट हैंड साइड में कतका आही? 2। तो एकर सेती देखव आगे 2, ठीक। तो ये दोनों जो सूत्र बनाए वो सही हवय, आप मन ये दोनों में से एक के भी प्रयोग कर सकत हव, ठीक। संगवारी हो, अगला प्रश्न ये प्रकार से है कि यदि बाईं ओर के घेरे में, बाईं ओर मतलब ए पार, ठीक है, ए पार, बाईं ओर के घेरे में कोई संख्या x हो, ठीक है, का बोलत हे, एमा कोई संख्या रही x, ठीक है, तब उसके लिए दाईं ओर के घेरे में कौन सी संख्या होगी? तब ये वाला मा ये x बर कौन से संख्या रही, ठीक। तो का होथे, ये पार के जो संख्या रहिथे वोमा 3 के गुणा होथे, ठीक है। तो देखव, ये x हवय, ठीक है, ये का मा हवय? लेफ्ट हैंड साइड मा हवय, ठीक है। अब का होही, ये x के 3 में गुणा होही, ठीक है। ओकर बाद ये का बनही? Right hand side. तो जब ये 3 मा x के गुणा होही तो का लिखाही ये हा? 3x, ठीक, समझ गए? लेफ्ट हैंड साइड के घेरा मा x, ठीक है। ओकर बाद आप मन देखे हो कि का होथे, लेफ्ट हैंड साइड मा 3 के गुणा होथे, तो x मा 3 के गुणा होइस, ओकर बाद वो का बन जाथे? Right hand side. तो ओकर राइट हैंड साइड का बनिस? 3x। तो एमे लिख दो आप उत्तर मा 3x, या फिर लिखना चाहो तो 3 गुणित x, ठीक है। दोनों के अर्थ एके हवय, ठीक है। एकर बीच में कुछ नहीं है, मतलब गुणा के चिन्ह है, और एमा आप मन का करे, गुणा के चिन्ह ला देखा देव, ठीक संगवारी हो। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से मैं आप मन ला बस आप मन के दिमाग के थोड़ा कसरत करवाए के प्रयास करेंव, ताकि आप मन के दिमाग ह बहुत ही अच्छा हो जाए। जैसे हमन शरीर के कसरत करथन, हमर शरीर अच्छा हो जाथे, उसने एक गणित म दिमागी कसरत, तो आप मन के दिमाग ह सही होवय एकर सेती, ठीक है। अब हल करे होहा, सॉल्व करे होहा, तो जरूर दिमाग ह खराब होवत हे करके बोले होहा, लेकिन जब सॉल्व हो जाथे तो दिमाग बड़ा अच्छा लगथे, ठीक है। तो ये गणित म एक दिमागी कसरत आप मन के पाठ्य पुस्तक म दे रहिस हे, ठीक है। वैसे ये हा बहुत ही छोटे से चीज है रीजनिंग के दुनिया के। रीजनिंग मतलब का होथे? तर्क शक्ति, ठीक है। अभी जो मैं आप मन ला पढ़ाया, पूरा म पूरा तर्क शक्ति रहिस हे, है ना। वो तो मैं आप मन ला ओकर पहली बताएंव कि ये ऐसे ऐसे होवत हे, लेकिन जब आप मन कभी भी जाहू परीक्षा देवाए बर या कहीं भी जो कंपटीशन एग्जाम होथे, जो प्रतियोगी परीक्षा होथे, जो 12वीं के बाद होथे अउ कॉलेज मन के बाद होथे, ठीक है। तो जब आप मन वो मन म परीक्षा देवाए ला जाहू तो सिर्फ आपके सामने प्रश्न आही, खुद ही ओमा दिमाग लगाना है, खुद से ही ओमा सूत्र बनाना है और खुद से ही ओमा आंसर ला बताना है, उत्तर ला बताना है, ठीक। तो ऐसे ऐसे होथे ये जो दिमाग के हवय तर्क शक्ति गणित म, ठीक है। एला माइंड गेम भी बोल सकत हव, अउ ब्रेन ओलंपिक भी बोल सकत हव। अउ दिमागी कसरत भी बोल सकत हो। संगवारी हो, यह रीजनिंग के एक छोटे से भाग रहिस हे, आप मन के जो पाठ्य पुस्तक में दे रहिस हे। मोला लगिस कि आप मन ला येला बताया जाए, ताकि अच्छा से आप मन समझ पाओ कोई चीज ला, तो मैं आप मन ला बताया। वैसे ये एक पुस्तक आथे, देखो लिखाए हवय रीजनिंग करके, ठीक है। ये पुस्तक ला हमन हा एसएससी, रेलवे अउ बहुत से एग्जाम म उपयोग होथे, ठीक है। इहू म पूरा जो आप मन ला पढ़ाए हव, वही सब चीज ह भराए हवय, लिखाए हवय। लेकिन ये ह का हवय, ये एक आपके लेवल के अनुसार हवय, अउ ये जो हवय, ये ह हमर लेवल के अनुसार हवय, ठीक है। तो प्रयास करव खुद से ही दिमाग ला लगाए के, खुद से ही सूत्र बनाए के, है ना। काबर रीजनिंग बहुत ही अच्छा चीज है, जो तर्क शक्ति हवय दिमाग के, येला हल करे में बहुत ही मजा आथे, ठीक है, यदि बनथे तो ना, नहीं तो फिर आप मन जानत हो का होथे। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला ये जो दिमागी कसरत रहिस हे, वोला मैं हा समझाए के, पढ़ाए के प्रयास करे हूँ। यदि आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही संगवारी हो, जब भी मैं हा आप मन बर ये चैनल म वीडियो लेके आहूँ तो ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन तक पहुँचही, अउ आप मन ही वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक निवेदन जरूर करहूँ आपसे कि एक प्रयास करव मोर ये वीडियो ला वो लइका मन तक पहुँचाए के, ताकि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।